तो चलिए, मैं पूछता हूँ कि अभी हमारे माताएं और हमारे सरना बहन लोग हैं, वो सरना का काम कर रही है और हमारे बहन लोग आज घर में शराब वगैरह बनाते हैं, उसके प्रति जो बिजनेस अपना बना रखे हैं, उसमें कुछ शब्द डालें ताकि अपना समाज में एक अच्छा माहौल तैयार हो। आप अपना परिचय दे के बताइए। हमर नाम हिके सुनीता उराँव, तिगरा बुची डाड़ी हमर गाँव। हम गाँव घर में चाहिला कि गाँव घर में अच्छा से अच्छा रहे और भाई बहिन मने जो दारू हाड़ी बनाए ना, ओकर से हमिन कर बिल्डिंग नहीं बनेला, बंगला नहीं बनेला, हमिन कर खाली नोन और तेल बस उतनी ही चलेला। उकर चले से हमिन कर उकर में जितना भी दारू हाड़ी बनाए से और 2-3 रुपया पैसा लगाए के उकर से बिजनेस करतनय ना, तो बहुत सुंदर की बात रहतला। तो अभी तोर बात के हम कह बोले, आज हमिन कर आदमी मने जो भी अभी जो बात बोले नशाखोरी कर, आज बनाए के एकर परिवार में कहीं तो के सुख शांति या खुशी दिखाई नहीं पड़ता। नहीं दिखाई, नहीं दिखाई। तो मतलब जिधर से आवे ना उधरे जाते कर। हाँ। अरे ओकरे छउवा पुता मने बिगड़त है कि नहीं बिगड़त है, नहीं बिगड़त है? कहे का मतलब वह है कि हाँ, हाँ। दो पैसा बिगड़त है कि नहीं बिगड़त है? हाँ, पर हाँ, साइड से निकल जाता है। निकल जाता है। पूरा बिल्कुल। और ना पढ़ाई लिखाई में आगे हो पारत है। हाँ। मतलब ओकर से फायदा कम और नुकसान ज्यादा है का? मार मार ज्यादा घर का है नहीं? हाँ। कैसा नुकसान आओ? नुकसान होता है। नुकसान कैसे आवत है कि मतलब ओकर घर में दारू हाड़ी बनत है। ओकर आदमी बिगड़त है। ओकर आदमी बिगड़त है। ओकर बाल बच्चा बिगड़त है। बाल बच्चा बिगड़त है। ओकर घर बिगड़त है। तो ओकर से तो ये बात है कि अगर लेकिन हमन के समाज में जब तक वो चीज हम नहीं दिए तब तक समाज के आदमी काहे नहीं खुश है? ये सबसे बड़ा हमन के परेशानी है। समाज के, समाज के आदमी मन के सोचना चाहिए कि हम लोग जब समाज, हम लोग धार्मिक काम कर रहे हैं, तो हम लोग का मतलब शादी ब्याह में कुछ छट्ठी चिलन हो, कभी नशा पानी नहीं देना चाहिए। हाँ, हाँ। समाज में तो हमार लेकिन एकर विधना तो अधूरा हो, है नहीं? समाज में एकर विधना तो अधूरा हो। अधूरा होवेला, हाँ। नहीं देबे तो नहीं बैठबे। हाँ, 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 तो एखन कुछ, हाँ, चल बोल। हमर समाज में जो मेन चलाए वाला, हमन के व्यवस्था चलाए वाला, पान पुजार होवे ना, महतो, मुंडा और पनभरा होवे ना, ये मने तो कहे ना भाई, हमन के पूर्वज मने बताया जा है, मतलब समाज जेकर हाथ में हैंडल हो, है नहीं? गाड़ी चलाए वाला कर, मतलब हाथ में, गाड़ी कर हाथ में केकर आदमी कर हाथ हो ने, से जैसन हमनी कर समाज कर हैंडलिंग करे वाला, मतलब हमनी कर पहान पनभरा महतो ये सब है के। अब एहे मन अगर लेटाल रहबे तो भाई चलतो कने से है नहीं का? हाँ। तो अभी कहे मतलब है कि आज हमन के पहान के खुश करे ले, जो भी पुजारी गाँव में बनाए ना, शादी ब्याह, मस्ती, जन्म करम में, उनके खुश करे ले हमन ई सब यूज करिए ला। हैं? उसे खुश करे ना? हाँ, उसे खुश। तो आज ओहो मन के सोचना चाहिए कि भाई, जैसे दुनिया बदलत है, वैज्ञानिक युग है, टेक्नोलॉजी जमाना है, आदमी मतलब बदले लगल है, हम भी बदला, पूर्वज के चीज पकड़े रहते, हम साफ सुथरा होए न पारबे। अरे, ऐसा ऐसा भी विचार आवेले कि हमनी कर समाज कर आदमी दारू छोड़बे नहीं करबे, ऐसनो होवेले कभी कभी। हाँ, होवेले। बोले ना। सारे विचार ऐसा भी है। हाँ, हाँ। आज दारू हाड़ी बनाए के घर कर छउवा पुता के नहीं समेट के आइज हमिन अथी पैसा, दारू तो बनात हिय, पैसा कर मतलब जतना ने जानत हिय, राखे ने जानत हिय। और हमी कर छउवा पुता जे कि शादी करबै, अबरी साल आतै शादी करबै, अबरी साल आतै उके करबै, कह कह के सोचततुन, सोचबतुन, सोचते सोचते ओमन कर मनकामना पूरा नहीं होउला। कैसे नहीं मनकामना पूरा होउला कि ओमन कर छउवा पुता ओइसने घर से निकल के चल दारू बनाए वाला और दारू पिए वाला तो गुस्साबे। हाँ, दारू काहे आदमी हैं? तो का बोलबे ओके मन गुस्साबे तो? आदमी मतलब घर के गुस्सा मानने वाला नहीं, जो वास्तविकता आज हाँ, बोल, बोल, चलत है। बोल। घर कर छउवा पुता का ले कि दूसरा घर चल जाए ना अपन से खोज के, कि घर में, जेकर घर में दारू हाड़ी अधिकतर बनौला, सेकर घर में गडलाइन नहीं होला, होला? नहीं होला, नहीं होला। गडलाइन नहीं होला, ओकर घर में उल्टा सीधा आदमी मने भी आवे ना। सीधा आदमी ना तो, ओकर बाद टाइम बेन टाइम आधा रात, कभी देख, स्टार्ट होला दारू बेचाए 6 बजे से। हाँ। सांझ से 6 बजे, 8 बजे, 7 बजे, 9, 10, 12 बजे तक। 12, तो 1 बजे हमने जो एखन बरात हिय, जो चर्चा करत हिय, आदमी खिसाए चाहे ना खिसाए, हमने का कर सकिए, लेकिन जो सही चीज है, वही चीज का हमने बात करत हिय, चर्चा करत हिय का? अपने अपने वही चीज के हमने चर्चा करला। चले लगल से के, और आज बदलने की जरूरत है। बदलने की जरूरत है। और नहीं बदलावे तो इसी तरह आज बदले कर जरूरत है, बदलबा तो जिंदगी भी बदल सकेला। और नहीं बदलबा ते जे सुअर जे गढ़ा में जाएला नी, उसने हमिन गढ़ा में ओल्ढते रह जाबे, हमिन कर भाई, एन का बात चाहन कि निंग्है एड़पा ठीक नन्ना रई तो निंगा गे ठीक नन्ना रई, ने दूसरर पोल्लोर ठीक नन्ना। नम्है समाज नू इन्ना जो अरखी झरा के प्रचलन मंजा तो निंगा और एंगा गे ठीक नन्ना पड़रो। नम्है समाज ता जो पहान पनभरा महतो जा रअदत अगुवर रअनर, ईर एकदम ठना चिआ कि मतलब इन्द्रिम भी मनो अन्नु एन बिना अरखी झरा गनेम एन हुरमी नेग दस्तूर हुरमी ननोन। इन्ने ठना से मनो मनो का? हुरमी मनो का मल मनो? और नाम होरमर ठनोत कर खास कर जैसे नम्है मइया गर, धरम मइया गर रअनर, आर अगर सोचोर कि इन्द्रिम मनो अन्नु एन अरखी झरा गुट्ठिन कमआ मल कमओन। होले हूँ समाधान मना सकी। बहुत रुकावट मनो। हाँ, जैसे नीन बाचकय कि एंग्है मइया गर रअनर, बहिना रअनर, आयो गर रअनर, अगर आर अरखी झरा मल कमओर, तो नमक इन्ना अपना मतलब अन्ने भी मान सम्मानन भी नमक इल्चना मल्ला। कि आर होरमर ओन्टा आशा रई कि आस इसन कालोन ख़क्खरो। नमक इन्ना शिकायत होना ही ताकत भी शक्ति भी इन्ना पड़रो कि भाई अगर एन मल चिओन तो चार ठो लगन शिकायत तो इन्ना सहन नना के भी अदी नमक क्षमता उइना रई। तब नीन अपन तते ठीक नना ओंगदी कुछ। ओन्डोका आलर गे मल चिओ होले शिकायत ननोर दिम। तो अदिन का क्षमता मन्ना चाहिए कि भाई एंग्है एड़पन जब चलवाना मल्ला तो नीन शिकायत नहीं पड़ गए, कोई मतलब। अच्छा, मान ले, अगर बिहान से हमिन पिए खाए के वाला सिस्टम करबे, अगर सुबह से हमिन पिए इला, तो हमिन कर काम नुकसान गेलक, हमिन कर शरीर पानी, शरीर में भोजन कम बेसी, कम होए गेलक, उ होए गेलक, प्लस एगो तबीयत भी खराब हो जाई ऊपर से, फिर हमिन कर बाल बच्चा है, उ काम धंधा रही, से भी छूट जाए, कोई करे के है, उ भी छूट जाए। तो धारी दारू से, दारू पियल और बनाल से काफी नुकसान है, नहीं? हाँ, काफी तो नुकसान। अभी काफी बड़का वीडियो होत है, आदमी अनसाबो करवाए, पिए वाला खिसाबो करवाए, बनावे वाला खिसाबे करवाए। तो कोई बात नहीं, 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 खिसाए दे, का करबे? हमनी तो भलाई ले बोलत ही, है नहीं? हमनी भलाई ले बोला ले तो खिसाबे, तो खिसाबे, और जेके खिसाना खिसाओ भाई, हमनी तो मना चना नहीं करत है, हमनी खाली एक चर्चा करे लागल है कि ऐसन चलबा तो अच्छा लगता। और एहो मन जाना है ना कि हाँड़ी दारू नुकसान करे, सेकरो में बनात है। दो शब्द बोले खोजे ना, अच्छा और बुरा के ओहो मन जाना है। हाँ। ऐसे बात नहीं कि पता नहीं है। लेकिन हमने कुछ लत आदमी है कि ना हम पूर्वज के मन बता के चलबे करब, या करबे करब, या पीबे करब। ये हमिन के सोच में जो पैदा होले है, इके हमिन के खत्म करे। खत्म करे के चाहिए, बिल्कुल खत्म करे के चाहिए। तो समाज ही काम नना लगदम से चलते इस टाइप ही हम कछनखरआ लगदम, चर्चा नना लगदम, से ले ने हूँ अमके खिसारा, और एमा गे आशीर्वाद चिआ, और ने हूँ अरखी झरा गुट्ठिन अम्बा, और अम्बका के बाद नू समाज नू बरा, और सरना नू बरओत हुरमी चीज नम्है ठीक मनो कालो। ठीक मनो कालो, अम्बरो कालो अरखी झरा। अरखी झरा हूँ अम्बरो कालो, ख़द्द ख़र्रर बढ़िया मनो कालो, नम्है इज्जत मनो, सरना की इज्जत मनो, सरना टोंकन बरओ तो नाम प्रेम मोहब्बत से हूँ रहो। अन्नी अरखी झरा ओन्ना के चक्कर नू एंग्है एड़पा पल्ली बिसरा लगी, जग्गा जमीन बिसरा लगी, ख़द्द ख़र्रा बहुत सारे नुकसान रई, बहुत सारे नुकसान रई। बिसरा लगी, तो दगे काफी कोहा वीडियो मना लगी रई, फिर, हाँ, बा लास्ट में तो बात है। मतलब नशा करते नम्है चरतरफा हमला मना लगी, नम्है तिम पर नम्है गरीबी बरा लगी, नम्है जमीन बिसरा लगी, नम्है ख़द्दर पड़ा पोल्ला, साफ करा पोल्ला। और नन्ना समाज नू इन्ना शरीर बचबा गे आर फल फ्रूट दूधी वगैरह वगैरह मोख़नर। लेकिन नाम तो फल फ्रूट पोल्लदत मोख़ा, लेकिन साफ सुथरा मंडी पोल्लदत ओना। अदिन ती नाम अनाप शनाप मतलब जहर चीजन मोख़ा ती इन्ना नाम खुद की बीमारी अपन शरीर ते पैदा नना लगदत। जब असन तबीयत खराब मने के लिए जब तो बहुत सारे इस सब के नुकसान मना लगी रई और काफी लंबा कोहा वीडियो मना लगी। तो एन इमदम बअर की निमन और निम्है जो सोच रई और महान रास्ता एदा लगदर, निमन बहुत, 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 बहुत धन्यवाद चिओन और समाज की जो मार्गदर्शन नना लगदर, तो निम्है प्रशंसा गही एंग्है शब्द नू मल्ला, धर्मेस दिम एदा लगदस, आलर गही बहुत ज्यादा प्रशंसा गही इच्छा अमके उइया। महले आलर खाली मतलबी प्रशंसा नन्नर, बढ़िया बढ़िया बओर जुठो नू बअर और उल्टा सीधा भी नन्तो, से ले प्रशंसा नू मल्ला फसरना, नीम दव काम नना लगदर, दव लेखा रआ, पड़गोर, आरिन हूँ नाराज मल मन्ना, और नेकन हूँ खीस कोप अमके नना, और एन हूँ मल ननोन, और निमा गे हूँ मल मन्ना चाहिए। दगे, जय धर्मेस। जय धर्मेस।